हजमे, देखो कि कयोड़ो माने ऊ तो है मिनख, इसारे हूं हजमे ऊ तो है देवता। कयोड़ो माने ऊ है मिनख अन पसे उणने पसी नी माने तो बा माथे रे मों देखजो कठी हींगड़ा तो नी उगा राक्षसों वाळा। हां बा, पसे अपे कोई भर्ती में नी आवों अपे। तो भाई रे, इयों ने बूढ़ियों ने कहूं बा, देखो कोई चीज मूं कहूं पार्टियां पड़े हर गांव में वे, विवाद हर गांव में वे। पण बा युवा है नी, इयों रे मों जहर मती भरो। थे तो पूरी करी री खोंस तोण, अन इयों रे मों उणने घरे नी जावणो, अन बा टाबर जावे तो कांई फरक पड़े, जावण दो कन। चलो थोरे नी बणे तो मत जाओ, पण टाबरों ने बा ओ जहर मती भरो, उणों रे मों ओ बा घाटो है। उठे नी एक गांव में मने आन कह्यो, छोरो, मैं विचार में पड़्यो, ऊ के बा मैं प्रेम हूं रहणा चाहूं, हगा काका और बाबो, के उणो विवाह होतो, मूं सलान बारू आयो, बाप के नहीं, तू बाहर नी जा सके, उणने घरे नी जा सके, हमें बताओ मारे किए पाड़े जावण। पण उण छोकरे रे आंखें में पाणी आयो के मैं ठेठ हूं भेळा रियोड़ा, भेळा पड़ियोड़ा, हगे काको बाबो रा भाई। कोई बात नी के, सिर्फ एक बात री ओंटी पड़ियोड़ी। केड़ो भाई हूं केड़ो झगड़ो? थे परा नमो तो कांई होई? थोरे बे बोल कहणे मूं को कनी घर हुदरतो वे तो थोरे कांई लागे भाई? कांई लागे थोरे बा? अन जावता जावता ओ फूटरो काम करन जाओ, मूं थोरो नाम लिखूं डायरी में, बोलो। थे गयो पछे मूं माइक माथे घोषणा करूं, मूं को उण गांव में एड़ो भलो आदमी होतो। बा एक बात कहूं, थे मूं को माऊं साधुओं गृहस्थी ऊंचा हो। बापसी खेताराम जी फरमावता के एड़ा एड़ा घरबारी आवे, मूं जाऊं ओरा होमा दर्शन करने, अन एड़ा एड़ा साधु आवे, मूं माथे ओढ़न हुओ ओरो मुंडो भाळ नी चाऊं। आ हकीकत है बा। बापसी खेताराम जी फरमावता, पण बा ऊ गृहस्थी केड़ा थोने ठा है, थोर जेड़ा नी। हां, हकीकत कहूं मूं। थे गृहस्थ में गया हो, पण बा थोने एक ही नियम ठा नी है। अने मने तो देखो, ओपन कहणे में कोई हरम नी आवे। युवाओं थोने विशेष रूप मूं कहूं, इयों रे देखो घणी गिन थोड़ी री, हमें इयों ने कहणे में कोई मतलब है नी। थोने कहूं बा, बेळा कुबेळा, संध्या, मतलब हिंजिया री टेम, दिन रा, ए जित्ती तिथियों है नी, अमावस, पूनम, एकम, आठम, जित्ती है वर्जित तिथियों है, ए तिथियों टाळो बा, नी जण इणमें ग्या बीतोड़ी औलाद ऊसर री है। हां, हां, वर्ण संकर जन्म ले रिया है इयों तिथियों रे मों। पसे कैसा मोरे माथे हाथ उपाड़े, उणमें कोई न कोई मिस्टेक है। जको बाप रे, मतलब बेटो बाप रे माथे हाथ उपाड़े नी, जण बा कठी न कठी सूका। का तो थे आप सूका हो, अन का कठी न कठी फॉल्ट है, हजम लेणो चाहिए, मूं कांई नी कहूं। मतलब बेटो बाप रे माथे हाथ उपाड़तो वे, कदी नी उपाड़े बा। तो उठे कठी न कठी कमी अपोरी ज है भाई रे। इण हारू छोकरो जीवन में देखो संयम राखो। हमें थे हजम जाओ, मूं कांई कहणो चाहूं। तो ही थोरा छोकरा महापुरुष जन्मी। पहला इतिहास भाळो थे भली। तो भाई रे देखो, आ बात शास्त्र कह रियो है बा। अन दूजो एक थोने बड़े विशेष कहूं बा, मूं बात बीच में घालूं। आवण वाळा 3-4 सालों में भारत हिंदू राष्ट्र घोषित वण में करीब करीब तो हो जाई। अन धके तो भाई महादेव जाणे, करीब करीब तो हो जाई। अन इत्ती सेटी रही, उणमें पसे टाइम खराब आवेला, मूं बताऊं थोने। सेनाओं अळूझ जाई सीमा माथे, पसे अठे मों कुण काम आई? इण हारू बा, ए मोबाइल, ए लैपटॉप, ए लीरियों वाळा मकान, अने ए फॉर्च्यूनरों गाड़ियों काम नी आवे। इण हारू थोने मूं विशेष कहन जाऊं बा, हर घर में आ माँ भवानी लान राखो। आ बा हर घर में राव, मूं तो कहूं हर हिंदू रे घर में होणी चाहिए बा। शस्त्र और शास्त्र बेई जरूरी है बा। आ लान राखो घर में, टाबरों आगी राखजो, इणी पूजा करजो, अने आ घर में राखो बा, शक्ति रो प्रतीक है, माँ दुर्गा रो स्वरूप है ओ। हां, थोरे जागण देणो वे तो खर्चो घाले भाई। हर हुआणी रो खर्चो भाइयों ने कहूं थे संदो करन घालो, पण हुआणियों रा मती जीमो बा। आ खराब है। पहला बूढ़ियों ने पूछो, कोई कोई तो इत्ती करी राखता, पाणी नी पीता हुआणी रे घरो, बोलो। कुंवासी रे घरो पाणी नी पीता, न हमें थे हिगरी जीमो रोटी, थोने शर्म नी आवे? चलो, वो तो कन्याओं कह री है, पण थोने जीमणो कीकर आवे? आ बायों बंद करो, थोरे पीरियों रो भलो चावो तो ए जागण मती दो। हां, जागण दो बा, भजन कराओ, जागण दो, पण जिमाओ मती। अन या पछ करो यो के थोरो जागण रो संदो थोरो भाई दे जणो। आ रीत बंद करो है। नवी नवी रीतों लावे कठूं है? ए अपरी बूढ़ियों री पहला रीतों परी निभी नी तोई घणी है। 365 दिन तिवारी ज नी। अन एक थोने विशेष रूप हूं कूं बा, ए केक काटणा है एकदम बंद कर दीजो हो। आ केड़ी संस्कृति आई रे? अपर ते होळी, दियाळी, राखड़ी, आखातीज, कित्ता तिवार है, 365 दिन तिवारी ज नी, ए परा मनाईजी नी तोई घणी है। अंग्रेजों रे तिवार नी है नी, जणो ए राजी कीकर होणो, बानो है। ए कांई है, ईंडा मोन बा इण में पासा घालो र लगावे, थाने शर्म नी आवे रे, कांई लेन आओ थे? अन पसे पूरी ऊंधी रीति है बा। दिया परा जगा अन पसे फूंक देन बुझाई। ओ कांई, हमा दिया जगाड़े जन्मदिन माथे के बुझावे? ए छोकरा अन एक जन्मदिन मुबारक हो, ओ कठूं लेन आया भाई, ओ मुबारक अपोरो नी है, अपोरी ती शुभकामनाएं, होली मुबारक हो, ए बोल अपोरा नी है बा, ए धीमो जहर है, अपोरी संस्कृति अपोरे मो थोप रिया है, थने ठा तो पड़तो नी है। अन आ है शिक्षा री कमी। दियाली मुबारक हो, केड़ा मुबारक? अपोर शुभकामनाएं को कन। घणा जणा कहे बा, ए मुबारक मुबारक बंद कर दीजो। ए होळे होळे अपोरी भाषाओं थोप रिया है बा। हमें एक शब्द है हवस, ओ शब्द है उर्दू, है न? अन हवस का पुजारी, तो हवस रो पुजारी कांई काम है भाई, बीजोड़ो कोई मौलवी नी हो सके। हाँ, अपने बदनाम कर रिया है बा। अन उंवर लार लार थे ही बोलना हरू होया रहा है बोल। ए बोल बोलना बंद करो अन शुभकामनाएं दो। मूं कूं एड़ो कणी तीज त्योहार वे नी तो कपड़ा, गहणा, गोंटा एड़ा लेन जाओ न। एक मारे पास एक छोकरो आयो, 5 किला मिठाई लेन आयो। मैं कहा, कांई होयो? कि मने परणीजियो ने 5 साल पूरा है। मैं कहा, नी जण हेज जावी लुगाई। नी, 5 साल पूरा होया ना, हमें मैं कहा, कठे जावण, कठे सौंद मां जावण नी तैयारी है? 5 साल कांई, आजीवन भेळो ही रहणो है। ए तो अंग्रेजां रे बे बे चार चार दिन ही परणी देन कठी नी जावे लंबा न भळे परणी देन, ए ऊ मनावे, थारे कठे जन्मदिन, कांई कहे ने? ए कांई आया है, मारे कांई हजम में नी आवे, मनावणा बंद करो बा। नी जण हेज राजी वे के नी जण वो हेज जावी। हमें भाई, ओ मोटी उपलब्धि हासिल होई री, थोने तो आजीवन भेळो रहणो बा। अपोरी संस्कृति में तो हात जन्म भेळा रहवण नी है, अग्नि री साक्षी में फेरा खावे। पसे थे को राजी वो 5 साल पूरा होया, घणा राजी वे जण तूटे डेरो पसे लास्ट में। हाँ, बीजो कांई वे। इण हारू अपोरे फालतू रा उट्टा पटंग करना बंद करो, अने अपोरा परंपरा रा एनी त्योहार यों लारे कांई न कांई विज्ञान है, ऊ मनाओ बा। ऊ मनाओ ठीक पड़ी। ए गेरोन केड़ा बा संस्कृति अपोरी। अन एक है डोंडिया नी अठी है। गरबा नी है। ओ बा लावजो ही मती। ए गरबा, मूं बताऊं, गुजरात रे मिनकों रो भाव है शुद्ध, अन उओरो है, अन अपोरे तो बाटा भरियोड़ा मिनकों रा कठे भाव है। अन पछे बायां सामटण में नासे थोरे 2-2, 3-3 बजे तक, अन पछे कांड बणे एड़ा। हाँ, अन गोम रा ही सवन्ना छोकरा होय ने बाका फाड़ी बैठा उठे। सो, मूं कूं तो हकीकत है आ। थे भले नोट कर दीजो। सवन्ना कैटेगरी रा होई ओट बाका फाड़ी, अन पछे हमा पुटा नंबर लेन आ दुख होई थोड़ा दिनों के, ए लो, यूं हो गयो। पूरे गोम रो नाक बढे। आ कठ जरूरी है? थोरे जो देवी री उपासना करनी वे तो मूं खुद देवी रो उपासक हूँ। जाओ, देवी री मंदिर में जाओ, बाड़ी बाओ, नौरता करो, मूं कूं 9 दिन निन्नी रो कने आसंग वे थोर मो। बढ़िया उपासना करो, कन्याओं, छोटी छोटी कन्या वे, उनी पूजा करो, पग धोन पाणी पियो उओरो, कुण ना दे, जो एड़ो ही शौक आवतो वे तो। आ थोने इयो किण कह्यो के इयो उपासना वे देवी री? अरे थोरे हाथों में तो शस्त्र होता जके रे पकड़ाए रा गेडिया। ए बायो, थोरे हाथों में तो शस्त्र होता। थोरे हाथों में पेन पकड़ो न पढ़ लिखन माँ बाप रो नाम रोशन करो, ए डांडिया रे न कूदणो नी अपोरे इयो। हकीकत है, क्यों झूठ है बा?